जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी के शशि देवी चैनल में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, सब झन अब्बड़े जाथे ना गढ़ कलेवा, त मैं भी ह जाथों, कई बेर चल दे हूँ, लेकिन आज जात हन ना जी, ए ह तेती तेती घूमते रहथे। गढ़ कलेवा। तो चलो संगवारी हो, गढ़ कलेवा चलथन, आप मन भी जाहू एक आध बार। घर ले निकलत हन तब पूरा वो पर्दा वर्दा लगात हे संगवारी हो। मोर माँ भवानी दाई। चलो संगवारी हो, आप मन ला गढ़ कलेवा। फिर न संगवारी हो, घर से निकले के बाद मोबाइल दुकान आए रहेन थोड़ा से, साहब जी में सबो झन हन हमन निकले रहेन त, अउ यहाँ थोड़ा से काम रहिस संगवारी, ओला निपटाते हुए फिर चलथन रास्ता में। ये दे झगड़ा होवत हे। संगवारी हो, रात हो गई नी। अच्छा, नहीं। तो संगवारी हो, गढ़ कलेवा जाहू ना तो टोकन कटवाए लगथे, कुछ भी चीज लेहू त। देखो संगवारी, टोकन कटवा लेथन। हाँ, बता दे। गढ़ कलेवा छत्तीसगढ़, रायपुर। ए दे, बाल संवारे ले। बाल संवारत हँव। का खा ला हस? हमन ह भात साग अउ चीला रोटी त नइ खान, हमन छोड़ दे हन। कुंदरू सब्जी होही तब। तो संगवारी हो, एमेर ना हमन ह बरा अउ चौसेला ले रेहेन, जेला खात रेहेन। पहली टेस्ट कर लेथन, फिर खाना वाना खाए जाबो करके। अब बहुत सारा जो व्यंजन रहिस ना, वो खत्म हो चुके रहिस हे, काबर कि लेट ज़्यादा हो चुके रहेन संगवारी हो। तो एमेर हमन ह खात रहेन वही चौसेला अउ बरा ले रहेन संगवारी हो, तो ओला खात रहेन। अब संगवारी हो, तो रात के समय गे रहेन ना, तो थोड़ा ज़्यादा लेट हो गे रहिस हे, एकर वजह से ज़्यादा कोई नहीं रहिस हे, अउ अंधेला वही वजह से आवत रहिस संगवारी हो। ए मेर मयंक। तो संगवारी हो, ए हरे व्यंजन है ना, बिजौरी, पापड़, भिंडी के सब्जी, कढ़ी, दाल, आलू गोभी, दो ठो रोटी रहिस, चावल, बिजौरी उजौरी का का बहुत सारा रहिस संगवारी हो। तो रात अगर ज़्यादा हो जथे ना संगवारी हो, तो नहीं जाना है, मतलब 9 बजे तक बंद हो जथे। हमन थोड़ा लेट हो गे हन, 8 बजे तक वहाँ से खा के आ जाओ तो ज़्यादा बेस्ट है, मोला लगथे संगवारी हो। संगवारी हो, खाना खाए बर गढ़ कलेवा आए हन ना, तो व्यंजन ला आप मन ला दिखाए हवं, का का मिले हे तेला। बिजौरी, ये दे, खूब मजा लेत। गोबर रचे हो। तो देखो संगवारी हो, ए मेर ना साहब जी अउ मयंक दोनों के खाना स्टार्ट हो गे हे। फिर मैं भी स्टार्ट कर देथों संगवारी हो खाना। तो हमर छत्तीसगढ़ी खाना पीना जैसे लगथे वैसे मस्त लगत रहिस संगवारी हो। अउ बिल्कुल जैसे मन लगथे कि कोई दिन हमला मन खाना पीना है तो बिल्कुल गढ़ कलेवा जाना चाहिए। दिन में जाबे त अउ अच्छा लगथे, काबर कि नाइट में थोड़ा सा अच्छा से दिख नहीं पावे संगवारी हो, अंधेला अंधेला ज़्यादा रथे अगर वीडियो वगैरह के चक्कर में रहे त। एकदम ज़्यादा सुनसान हो गे रहिस संगवारी हो, मतलब पूरा 9 बजे तक बंद ही हो जाथे, नहीं खुले। तो बहुत अच्छा समय रहिस हे, अच्छा लगत रहिस हे, लेकिन टाइम के वैल्यू रथे वहाँ, टाइम बंद रहिथे, सब जात रहिस हे, मस्त सुनसान रहिस हे, लेकिन अच्छा लगथे संगवारी हो। अउ आप मन आगे वाला वीडियो ल देखो, बहुत हंसी लगथे। संगवारी हो, जतका खाना रही ततका खाइस, तहन सब ला पैक करके धर डरे। काकरो शादी बिहाव म आ रहा है तैसे। कैसे भी ये घरे में पैक करके ये धरे।